बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम अलैकुम दोस्तों, आज 11 काली मिर्चों का बहुत ही खास वजीफा लेकर आया हूँ। आज जुम्मतुल मुबारक का दिन है और आज का दिन मोमिनों की ईद का दिन है। एक जुम्मे से दूसरे जुम्मे का ये बड़ा ही खास और मुस्तरद वजीफा है। वीडियो शुरू से लेके एंड तक जरूर देखिएगा। आज आपकी किस्मत को 4 चांद लग जाएंगे। आज आपकी मर्जी का नसीब लिखा जाएगा। अल्लाह वालों, ये वजीफा बहुत ही खास है जो अल्लाह पाक के नाम या वदूदू और यासीन का है। यासीन से मुराद पूरी सूरत नहीं, सिर्फ यासीन ये 2 लफ्ज पढ़ने हैं। ये लोहे कुरानी के ये 2 लफ्ज या और सीन पढ़ना है। पढ़ना किस तरीके से है, हर एक बात बच्चों की तरह समझाने की पूरी कोशिश करूंगा। काली मिर्चें हर घर में मौजूद होती हैं, बस आपने 11 काली मिर्चों को लेना है और जुम्मतुल मुबारक के मुबारक दिन बैठकर इस वजीफे को पढ़ना है। पूरा दिन पूरी रात आपके पास मौजूद है। आप चाहें तो सुबह नमाज फजर के बाद पढ़ लें, चाहे तो नमाज जुम्मतुल मुबारक के बाद पढ़ लें, चाहे तो नमाज असर मगरिब इशा किसी भी नमाज के बाद आप ये वजीफा पढ़ सकते हैं। अल्लाह वालों, 11 काली मिर्चें हर घर में वैसे ही मौजूद होती हैं। ये मसाले जात हैं और इस मसाले को गरम मसाला कहा जाता है, यानी इसकी तासीर बहुत ज़्यादा गरम होती है। अगर आप लोग चाहते हैं कि आप किसी के दिल में मोहब्बत को पैदा कर लें, अव्वल तो ये वजीफ़ा मोहब्बत के एतबार से तीर बहदफ है। अगर आपका मसला मोहब्बत है, पसंद की शादी करना चाहते हैं, या आपकी बीवी नाराज हो चुकी है, या बीवी अपने शौहर के लिए करना चाहती है, तो अल्लाह वालों ये वजीफा बहुत ही खास है। अपनी नौकरी के लिए करना चाहते हैं, आप चाहते हैं कि फला कंपनी में आपका जो है वो अपॉइंटमेंट हो जाए या फिर आपका प्रमोशन हो जाए, आप लोग किसी भी चीज के हवाले से इस वजीफे को पढ़ सकते हैं। इसकी कोई ममानियत नहीं, बस आपने पढ़ना तवज्जो और ध्यान के साथ है। अल्लाह वालों, तवज्जो लाजमी मरकूज करनी है और ये अल्लाह पाक का बहुत ही खास नाम है या वदूदू, जिसके मायने हैं मोहब्बत करने वाला, यानी प्यार देने वाला। तो अल्लाह वालों, ये नाम इतना प्यारा है और इसकी तासीर इतनी खास है कि पत्थर दिल में नरम हो जाते हैं। इस नाम को पढ़ने से पत्थर दिल भी नरम हो जाते हैं। माँ अपने बच्चों के लिए भी ये वजीफा पढ़ सकती है और जुम्मतुल मुबारक का दिन तो वैसे ही तमाम दिनों का सरदार है और ये वजीफा एक जुम्मे से दूसरे जुम्मे तक पढ़ा जाता है। यानी आज अगर आप लोग इस जुम्मे को पढ़ना शुरू करेंगे तो कोशिश करें कि अगले जुम्मे तक इस वजीफे को पढ़ा जाए। एक जुम्मे से दूसरे जुम्मे तक पढ़े जाने वाला ये बहुत ही खास वजीफा है। अल्लाह वालों, 1-2 रुपए के अंदर ये वजीफा हो जाएगा। सिर्फ 11 काली मिर्चें लेनी हैं, लेकिन साबुत दाने लेने हैं। काली मिर्चों के साबुत दाना लेने हैं। आपके ऊपर किसी ने बंदिश लगा दी है, बंदिश का भी खात्मा होगा। नजर बद है, जादू जिन्नात के मामलात हैं, हत्ता कि सिफली भी हुआ है तो वो भी ख़त्म हो जाएगा। किसी ने आपके ऊपर इस तरीके का जादू कराया कि आपका घर परेशान हो जाए। देखें, घर जो संभालने वाली होती है वो औरत होती है। औरत के ही हाथ में होता है कि वो अपने घर को जो है वो जन्नत बनाती है या जहन्नम। तो लिहाजा ये अमल शोहरों के लिए बहुत ख़ास है। जब उनकी बीवियां उनके साथ अच्छा सलूक करेंगी तो खुद ब खुद उनके रिस्क में बरकत होगी, उनकी बीमारियां दूर होंगी, उनका दिमाग सही काम करेगा और अपने कारोबार में दिल लगेगा। और अगर कारोबारी बंदिश है तो भी इस वजीफे को जो तरीक़ेकार मैं आपको बताऊंगा उस तरीके से ही पढ़ना है। आज जुम्मे का दिन है, ये आपके लिए खुश नसीबी है कि आज के दिन से आप इस वजीफे को शुरू कर सकते हैं। एक जुम्मे से अगले जुम्मे तक इस वजीफे को पढ़ें, आपकी तमाम परेशानियां ख़त्म हो जाएंगी, तमाम बंदिशें ख़त्म हो जाएंगी, रिस्क वसी व अरीज़ होगा, मामलात बेहतरीन हो जाएंगे। अल्लाह वालों, इस अमल को पढ़ने की आप सबको मुकम्मल इजाज़त आम है। आप सब लोग इस अमल को पढ़ सकते हैं और बहुत ही छोटा, इंतहाई छोटा वजीफा है। ये अमल इतना छोटा है कि अगर कोई 11 साल का, 10 साल का, 8 साल का बच्चा भी पढ़ना चाहे तो बआसानी पढ़ सकता है। अल्लाह पाक के सिफाती नाम है, लोहे कुरानी के 2 लफ्ज़ हैं जिसे यासीन कहते हैं,
बस अल्लाह वालों इस अमल को बताए गए तरीके और तरतीब से पढ़ें, उसके बाद देखें कि आपकी ज़िंदगी में किस तरह से बहारें आती हैं। अल्लाह पाक आप पर किस तरीके से रहम फरमाता है, किस तरीके से करम फरमाता है। बस 11 काली मिर्चों पर आपने या वदूदू पढ़ना है, यासीन पढ़ना है। या वदूदू अल्लाह पाक का बहुत ही ख़ास नाम है। और अल्लाह वालों इस अमल को अगर आप लोग अपने घर के लिए पढ़ना चाहते हैं, यानी घर के अंदर नहुसतें हैं उनको ख़त्म करना चाहते हैं, तो फिर इस अमल इस वजीफे को पढ़ें, अपने घर को खुशहाल बनाने के लिए पढ़ें। मसलन सास बहू का मसला चल रहा है, मियाँ बीवी में लड़ाई झगड़े हैं, बहन भाइयों में लड़ाई हैं, रंजिशें हैं, तो अल्लाह वालों बाहमी इख्तिलाफात को ख़त्म करने के लिए, आपस में ताल्लुक़ को मजबूत करने के लिए, बेहतरीन करने के लिए, मोहब्बत के लिए 11 काली मिर्चों पर या वदूदों को पढ़ें। रब्बे करीम से मांगे, अल्लाह पाक बेहतर नहीं बेहतरीन से नवाजेगा। अल्लाह वालों इस अमल के और भी बेशुमार फ़ायदे हैं। मोहब्बत और रिश्तों में बेहतरी के लिए अगर कोई शख्स मोहब्बत प्यार और ताल्लुकात में मुश्किलात का शिकार है तो या वदूदों को 11 काली मिर्चों पर पढ़े। यकीन कीजिए कि आपके शोहर और बीवी के ताल्लुक, वालिदैन और बच्चों के ताल्लुक और शोहर के ताल्लुक, हर चीज़ के लिए ये अमल करामत है। वालिदैन के लिए, बच्चों के लिए अव्वल तो ये वजीफ़ा हर घर की ज़रूरत है, क्योंकि हर घर में कोई ना कोई मुश्किलात का सामना है ही। अगर आप लोग पसंद की शादी करना चाहते हैं तो उसके लिए भी ये वजीफ़ा तीर बहदफ है। अगर आप लोग किसी और परेशानी में, मुसीबत में मुब्तला हैं, जैसा कि बहुत से मेरे ऐसे बहन भाई भी हैं जो कि कहीं नौकरी करना चाहते हैं लेकिन वहाँ पर जो है नौकरियाँ लग नहीं रही, तो उसकी नियत कर कर भी ये अमल, ये वजीफ़ा किया जा सकता है, क्योंकि ये नाम या वदूदू बहुत ख़ास है। और साथ में जो जलाली इसमें आज़म में आप लोगों को बताऊंगा वो नाम इतना ख़ास है कि आपके दुश्मनों को जला कर रख देगा। यानी बहुत जगह ऐसी होती हैं जहाँ पर आप लोग काम कर रहे होते हैं, वहाँ कोई ना कोई ऐसा चमचा ज़रूर होता है जो आपके रास्ते में मुश्किलात को खड़ी करता है, तो उसकी चीखें निकालने के लिए ये अमल, ये वजीफ़ा तीर बहदफ है। तो अल्लाह वालों इस अमल को खुद भी पढ़ें और सवाब की नीयत से अपने दोस्तों के साथ, अपने अहबाबों के साथ ज़रूर शेयर करिएगा। मेरा अल्लाह पाक आपके लिए ऐसी ऐसी आसानियाँ फरमाएगा, आप लोग खुद हैरान और परेशान हो जाएंगे। अल्लाह वालों ये 11 काली मिर्चों का बहुत ही ख़ास वजीफ़ा है, बहुत ही बेहतरीन और मुस्तरद अमल है। और इस अमल की एक खासियत ये भी है कि आप लोग रोज़ाना की बुनियाद पर भी इस अमल को कर सकते हैं। यानी जब आपको वक्त मिले, जब आपको मौका मिले, आप इस अमल, इस वजीफे को पढ़ें, इंशाअल्लाह फ़ायदा ही फ़ायदा होगा। अल्लाह वालों और अगर आपका कोई दुश्मन है जो आप पर जादू जिन्नात कराता है, आपके कारोबार को तबाह और बर्बाद करने की कोशिश कर रहा है, आपके घर के सुकून को तबाह और बर्बाद करता है, तो जो लोग अपने दुश्मनों से या मुखालिफिन से बचाव चाहते हैं उनके लिए ये वजीफ़ा भी बहुत ज़्यादा फ़ायदेमंद है। अल्लाह उनके दिलों में मोहब्बत पैदा करता है और दुश्मनी ख़त्म होती है। या वदूदू का वजीफ़ा दिल को सुकून और राहत, इत्मीनान पैदा करता है। जिन्हें जहनी डिप्रेशन है, कोई भी परेशानी है, वो काली मिर्चों पर या वदूदू का अमल करे। अल्लाह वालों इस वजीफ़े को पढ़ने से इंसान के अंदर मोहब्बत और कशिश सकन पैदा होती है, लोग उसकी तरफ मुतवज्जो हो जाते हैं। आज हर कोई चाहता है कि वो जहाँ बैठे उसकी इज्जत हो, लोग आपको सुने, आपकी मर्जी के मुताबिक चले, आपकी बात माने, आप जो कहे हर कोई आपकी हाँ में हाँ मिलाए। तो या वदूदू को 11 काली मिर्चों पर लाजमी पढ़ें। या वदूदू अल्लाह की मोहब्बत का इजहार है और इसका मुसलसल जिक्र अल्लाह के करीब ले जाता है। ऐसे लोग जिन्हें किसी दुआ की कबूलियत की ख्वाहिश हो तो इन्हें या वदूदू का वजीफ़ा करना चाहिए, उनकी तमाम दुआएं कबूल हो जाएंगी। अगर कोई शख्स अपने नेक मकसद में कामयाबी चाहता है, यानी कि कारोबार या ज़िंदगी के दीगर मामलात में तरक्की चाहता है, दुनिया की हर मकसद में कामयाबी को खुली आंखों से देखना चाहता है, आप जिससे मोहब्बत करते हैं, आप चाहते हैं कि वो भी आपसे मोहब्बत करे, किसी के दिल में तड़पने वाली मोहब्बत के लिए और जायज़ मोहब्बत के लिए आप इस अमल, इस वजीफ़े को पढ़ सकते हैं।
सास बहू में मोहब्बत के लिए, मियाँ बीवी में मोहब्बत के लिए, या किसी भी ताकतवर दुश्मन से जान छुड़ाने के लिए 11 काली मिर्चों पर या वदूदो पढ़ने की देर है। इंशाअल्लाहुल अजीज ऐसी मोहब्बत होगी, ऐसा खास वजीफा दे रहा हूँ कि दुनिया आपकी कामयाबी का तमाशा देखने दूर दूर से आएगी। लेकिन शर्त यह है कि आपने इस वजीफे को मुकम्मल यकीन और खुलूस नीयत के साथ करना है। या वदूदों का ये अमल आप किसी भी दिन किसी भी वक्त कर सकते हैं। आप चाहें तो आज पढ़ लें, कल पढ़ लें, लेकिन आपने इस अमल को करना लाजमी है। अल्लाह वालों, इस अमल के बेहद फ़ायदे हैं। ये अमल आपकी अगर ज़िंदगी में एक बार पढ़ते हैं तो इंशाअल्लाह एक ही बार पढ़ने से बेशुमार फ़ायदे आपको मिलेंगे। आप बेशुमार फ़ायदे उठा सकते हैं। अल्लाह वालों, 11 काली मिर्चों की तासीर क्या है? 11 काली मिर्चों की तासीर ताकत इतनी है कि जब आप 11 काली मिर्चों पर या वदूदू पढ़ते हैं तो ये काली मिर्चें सामने वाले को ललकारती भी हैं, सामने वाले के सख्त दिल और मजबूत दिल को नरम करती हैं। जो शख्स अपनी बीवी को मारता है, पीटता है, हुकूक अदा नहीं करता, बीवी अपने शोहर का नाम लेकर ये वजीफा पढ़े, इंशाअल्लाह शोहर उल्टे पांव आपकी तरफ आएगा। जो बीवी अपने शोहर से नाराज होकर जा चुकी है, शोहर की नाराजगी से तंग आ चुकी है, शोहर से नाराज होकर अपने मायके में बैठी हुई है, आने का नाम ही नहीं ले रही, ये वजीफा इतना ज्यादा तड़पा देगा, मोहब्बत इतनी ज्यादा पैदा फरमा देगा, आप लोग खुद हैरान रह जाएंगे। शर्त यह है कि जायज मकसद के लिए किया जाए। किसी के दिल में नाजायज मोहब्बत पैदा करके उसका फायदा उठाने के लिए यह वजीफा आप लोग नहीं कर सकते। आप करेंगे तो आपको नुकसान होगा, फायदा हरगिज होने वाला नहीं। जायज मोहब्बत के लिए, जायज कामों के लिए या वदूदों का ये वजीफा तीर बहदफ है, तो लिहाजा आप लोगों ने इस अमल को जायज मकासद के लिए ही करना है। तो अल्लाह वालों, आए वक्त की नज़ाकत को मद्देनज़र रखते हुए आज के इस खास अमल, इस खास वजीफे की तरफ चलते हैं। इससे पहले अगर आप लोग अभी तक इस चैनल पर नए हैं और आप लोगों ने अभी तक हमारा ये चैनल सब्सक्राइब नहीं किया तो खुदा रहा इस चैनल को अभी सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक और शेयर करें। ऐसे बहुत से वज़ाइफ, बहुत से आमाल आपके हवाले डेली बेसिस पर करता रहूँगा। अब अल्लाह वालों, आप लोगों ने क्या करना है, ज़रा ये ध्यान से मुलाजा करें अमल को किस तरीके से करना है। आप लोग सबसे पहले तो 11 काली मिर्चों को ले लें। 11 काली मिर्चों को अपने सामने रखें और बावजू होकर मुसल्ले पर बैठकर आपने इस अमल को करना है। 11 दानों पर या वदूदू को किस तरीके से पढ़ना है, कितनी बार पढ़ना है, किस मकसद के लिए पढ़ना है, हर एक नुक्ता, हर एक चीज बच्चों की तरह बताई जाएगी। हो सकता है कि आप में से बहुत से लोग अभी तक वीडियो को स्किप या काट काट कर देख रहे हों, लेकिन अब अमल का वजीफे का तरीक़ेकार बता रहा हूं। एक एक बात, एक एक नुक्ता बहुत इंपॉर्टेंट, बहुत खास है। अगर आपने वीडियो को स्किप या काट कर देखा तो इसकी गलती, कोताही, लापरवाही के जिम्मेदार आप खुद होंगे। आपने 11 साबुत काली मिर्चों को लेना है। साबुत काली मिर्चें आपको बआसानी मिल जाएंगी। ये गरम मसाले होते हैं जो कि आप सब लोग जानते हैं, इसकी तासीर गरम है। तो अल्लाह वालों, 11 साबुत काली मिर्चों को लेकर बावजू होकर मुसल्ले पर बैठना है। किबले की तरफ मुंह करके बैठते हुए सबसे पहले नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ाते पाक पे दुरूद पाक पढ़ना है। दुरूद पाक आप कोई सा भी पढ़ सकते हैं। आप सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद पढ़ लें, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ लें, या फिर आप लोग नमाज वाला दुरूद इब्राहिमी पढ़ लें। मैं यही कहूँगा नमाज वाला दुरूद पाक पढ़ें, क्योंकि ये वो दुरूद है जो हर हाल में कबूल है। और अल्लाह रब्बुल आलमीन ने कुरान पाक में भी इस दुआ को इरशाद किया, और हर फर्ज नमाज में भी यही दुरूद पाक पढ़ा जाता है। तो आपने लाजमी इसी दुरूद को पढ़ना है। एक बार हुसूल बरकत और सवाब की नियत से मेरे साथ भी पढ़ लीजिएगा। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। दुरूद पाक पढ़ते साथ ही फौरी तौर पर आप लोगों ने अपने खास मकसद की नियत करनी है। अल्लाह वालों, 3 बार दुरूद पाक कम से कम आप लोग पढ़ें। 3 बार दुरूद पाक पढ़ने के बाद वजीफे का आगाज करना है
اور آپ لوگوں نے 11 کالی مرچوں کو اپنے سیدھے ہاتھ کی ہتھیلی پر رکھتے ہوئے آپ نے وظیفے کا آغاز کرنا ہے۔ سب سے پہلے اپنے مقصد کی نیت کریں۔ آپ کس سے محبت کرتے ہیں؟ اگر آپ کے پاس اس کی تصویر ہے تو تصویر سامنے رکھ کر یہ عمل کریں۔ تصویر موجود نہیں تو موبائل پر تصویر کھول لیں۔ موبائل پیپر بھی موجود نہیں تو اس کا نام لے کر یہ وظیفہ شروع کریں۔ بیوی شوہر کے لیے پڑھ سکتی ہے، شوہر بیوی کے لیے پڑھ سکتا ہے، یعنی کہ میاں بیوی ایک دوسرے کے لیے پڑھ سکتے ہیں، لیکن نیت کرنی ہے کہ میں اپنے شوہر کے لیے پڑھ رہی ہوں یا پڑھ رہا ہوں۔ نیت بہت ضروری ہے، نیت کے اوپر ہی دار و مدار ہوگا۔ اول یہ جو ویڈیو بنانے کا میرا مقصد ہے وہ میاں بیوی میں جو رنج و غم ہوتے ہیں، درد و علم ہوتے ہیں، ان کو دور کرنے کے لیے یہ وظیفہ بہت خاص ہے۔ پسند کی شادی کے لیے یہ وظیفہ بہت خاص ہے۔ ان دو مقاصد کے لیے یہ عمل، یہ وظیفہ میں آپ لوگوں کی خدمت میں پیش کرنے جا رہا ہوں۔ اب اللہ والوں، نیت کرتے ساتھ ہی فوری طور پر ایک بار اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم پڑھ کر وظیفے کا آغاز کرنا ہے۔ تعوذ تسمیہ پڑھنے سے تمام شیاطینی اور زمینی اثرات ختم ہو جاتے ہیں، اور جس کام میں اللہ کا نام ہو شامل، یعنی اللہ کے نام سے جو کام شروع کیا جائے اس میں برکت ہوتی ہے، اس میں خیر ہوتی ہے۔ اس لیے تعوذ اور تسمیہ پڑھ کر آپ نے دل ہی دل میں اپنے مقصد کے لیے مانگتے چلے جانا ہے، اور 11 کالی مرچوں پر سے ایک کالی مرچ کو سیدھے ہاتھ کی ہتھیلی پر رکھتے ہوئے یا ودودوں کو پڑھنا شروع کرنا ہے۔ توجہ کیجئے گا، اپنے مقصد کو ذہن میں رکھتے ہوئے، جس کے دل میں محبت پیدا کرنی ہے، جس کو قابو میں کرنا ہے، جس سے کوئی بات منوانی ہے، جس کو اپنی مٹھی میں کرنا ہے، جس کے دل میں حکمرانی کرنی ہے، اس بندے کی نیت کرنے کے بعد ایک کالی مرچ پر یا ودودوں کو پڑھنا ہے۔ ایک کالی مرچ کے دانے پر یا ودودو کو 11 بار پڑھنا ہے۔ یا ودودو، یا ودودو، یا ودودو، یا ودودو۔ آپ نے یا ودودو کو 11 بار پڑھنا ہے۔ ایک کالی مرچ کے دانے کو اٹھانا ہے، اپنے سیدھے ہاتھ کی ہتھیلی پر رکھنا ہے، اور 11 بار آپ لوگوں نے یا ودودو پڑھنا ہے۔ یقین کیجئے گا، یہ ایک ایسا طاقتور ترین وظیفہ بتا رہا ہوں کہ جسے پڑھنے والا آج تک مایوس نہیں ہوا، اور یہ وظیفہ پوری یوٹیوب پر بہت ہی کم لوگوں نے، شاید 1 یا 2 لوگوں نے بتایا ہوگا، کیونکہ یہ سینے کا راز ہے۔ لوگ کامیابی، ترقی اور اللہ کو راضی کرنے والے اعمال نہیں بتاتے، لوگ آپ کو آدھی بات بتاتے ہیں، اور میرا مقصد آپ کو وہ اعمال دینا ہے جس سے آپ کو فائدہ ہو، جس سے آپ کامیاب ہوں اور مجھے دعائیں دیں۔ میں صرف آپ کی دعاؤں کا مشتاق ہوں۔ آپ نے 11 کالی مرچوں پر یا ودودو کو 11 بار ہر ایک دانے پر الگ الگ پڑھنا ہے۔ یا ودودو پڑھنا ہے اللہ والوں، جسے آپ 11 کالی مرچوں کے دانوں پر بتائے گئے طریقے سے پڑھیں گے۔ ہر ایک دانہ اٹھائیں گے، 11 بار یا ودودو پڑھیں گے، اس دانے پر دم کریں گے، وہ دانہ الگ رکھ دیں گے۔ پھر دوسرا دانہ اٹھائیں گے، پھر آپ لوگ دوبارہ 11 بار یا ودودو پڑھیں گے، اس پر دم کریں گے، اور اس دانے کو بھی الگ رکھ دیں گے۔ اس طرح سے ہر ایک دانے پر 11 بار آپ لوگوں نے یا ودودو، یا ودودو، یا ودودو پڑھنا ہے۔ جب 11 دانوں پر یا ودودو پڑھ لیں، اس کے بعد پھر آپ لوگوں نے دوسرے نمبر پہ کیا کرنا ہے؟ پھر آپ لوگوں نے دوسرے نمبر پہ کون سا وظیفہ پڑھنا ہے؟ یہ وظیفہ بھی بہت ہی خاص ہے، یہ عمل بھی بہت ہی خاص ہے، اللہ پاک کے جلالی اسم اعظم ہے۔ آپ لوگوں نے یا قہارو اور یا جبارو کو پڑھنا ہے۔ یا قہارو، یا جبارو، ان دونوں کو ملا کر پڑھیں گے تو 1 بار ہوگا۔ یا قہارو، یا جبارو، ان دونوں کو ملا کر پڑھیں گے تو یہ 2 بار ہوگا۔ اس طریقے سے آپ نے 11 بار یا قہارو اور یا جبارو کو پڑھنا ہے۔ ایک دانہ اٹھانا ہے، اس پر پھونک مارنی ہے، اور اس دانے کو رکھ دینا ہے۔ یعنی جس طریقے سے یا ودودو پڑھا، ہر ایک دانے پر 11 بار پڑھا، اسی طرح سے یا قہارو اور یا جبارو کو بھی ہر ایک دانے پر الگ الگ آپ لوگوں نے پڑھنا ہے، اور اپنے مقصد کو تصور میں رکھ کے پڑھنا ہے۔ یا قہارو اور یا جبارو، یہ دونوں نام بہت ہی خاص ہیں اور جلالی اسم اعظم ہیں۔ ہر مقصد میں کامیابی کے لیے
یہ جلالی اسم اعظم بہت خاص ہے۔ بعض اوقات لوگ تعویذات کروا دیتے ہیں، جادو جنات کے معاملات کروا دیتے ہیں، نظر بد ڈال دیتے ہیں، حسد کرتے ہیں، تو اللہ والو یا قہارو یا جبارو ہر چیز کو، ہر جادو کو ختم کر دے گا۔ تو اللہ والو جب ہر جادو ختم ہو جائے گا تو انشاءاللہ محبت بیدار ہوگی۔ اور ایک بات ذہن میں رکھیں کہ ویڈیو مکمل دیکھیں تاکہ آپ کو سمجھ میں آئے کہ عمل کرنا کس طریقے سے ہے اور ترتیب کیا ہوگی۔ یا قہارو یا جبارو یہ آپ لوگ دوسرے نمبر میں پڑھیں گے، یعنی یا قہارو یا جبارو دونوں کو ملا کر پڑھا تو ایک بار ہو گیا۔ اس طریقے سے آپ نے 11 بار پڑھا، ایک دانے کو اپنے ہاتھ میں رکھا، پھونک ماری اور اس دانے کو الگ رکھ دیا۔ پھر دوبارہ سے دوسرا دانہ اٹھایا، 11 بار یا قہارو یا جبارو پڑھا، اس پر دم کرا، پھونک ماری اور دانے کو الگ رکھ دیا۔ اس طریقے سے آپ لوگوں نے یا قہارو یا جبارو پڑھنا ہے۔ اس کے بعد اب آپ لوگوں نے آخر میں تیسرے نمبر پہ کیا کرنا ہے؟ تیسرے نمبر پہ آپ لوگوں نے یاسین، صرف یاسین، یہ دو لفظ ہیں یا اور سین، یاسین یاسین یاسین، یعنی کہ آپ لوگوں نے یاسین پڑھنا ہے۔ یاسین پوری صورت نہیں پڑھی جائے گی، صرف یاسین جو کہ لوحے قرآنی بھی ہیں، جس کے معنی صرف اللہ رب العالمین ہی کو پتہ ہے اور رب کی عطا سے محمد مصطفیٰ کو پتہ ہے، اس کے علاوہ کوئی نہیں جانتا کہ یاسین کے معنی کیا ہے۔ تو اللہ والوں آپ لوگوں نے جو ہے آخری میں یاسین پڑھنا ہے۔ یاسین ایک بار ہو گیا، یاسین 2 بار ہو گیا، اس طریقے سے یاسین کو بھی 11 بار پڑھیں گے اور آپ لوگوں نے 11 بار یاسین پڑھنی ہے، ایک دانہ اٹھانا ہے، پھونک مارنی ہے اور دانے کو الگ رکھ دینا ہے۔ اس طریقے سے یہ عمل دہرایا جائے گا۔ اب آپ لوگوں نے 11 دانوں پر 11 عمل کا وظیفہ کر لیا، پھر اتنا ہی درود پاک پڑھ لیں جتنا آپ نے اول پڑھا تھا۔ اچھا یہ عمل آپ کا مکمل تو ہو گیا ہے، لیکن اب جو آپ لوگوں نے کرنا ہے اس کو ذرا دھیان سے ملاحظہ کیجئے گا کہ اب آپ لوگوں نے کیا کرنا ہے۔ کوشش کریں کہ آپ کو کوئی انگارہ مل جائے، کوئلہ کہتے ہیں، اس کو جلا دیں گے، گرم کر دیں گے تو وہ انگارہ بن جائے گی، یا پھر آپ کہیں باہر سے لکڑی لائیں گے، اس کو جلا دیں اچھی طریقے سے۔ کوئلوں پر زیادہ اچھی طریقے سے یہ عمل ہوگا، کوئلوں کے اوپر سب سے زیادہ اچھا عمل ہوگا، کیونکہ کوئلوں کے اوپر جب آپ کریں گے، انگاروں کے جب آپ لوگ اوپر کریں گے تو اللہ والوں اس کی دھونس سے، اس کی گرماہٹ سے جیسے جیسے وہ جلیں گی، آپ کی جو محب ہے جس کے لیے وظیفہ پڑھ رہے ہیں اس کا دل بھی جلنا شروع ہو جائے گا، آپ کی محبت میں تڑپنا شروع ہو جائے گا، نظر بد بھی کٹتی ہے، اس سے جادو جنات کے معاملات بھی ختم ہو جاتے ہیں، بندشیں بھی ختم ہو جاتی ہیں، اور محبت جو آپ کا مقصد ہے اس مقصد میں کامیابی بھی ہوتی ہے۔ اس وظیفے کو بتائے گئے طریقے سے پڑھنا ہے، یہ نہیں کہ اپنی منمانی سے کریں، اپنی منمانی سے نہیں کرنا۔ انگاروں کا سب سے اچھا وظیفہ ہوتا ہے، اگر آپ کے پاس انگارے موجود نہیں تو کوئی دیکھ لیں آس پاس تکہ بوٹی والا ہو تو تھوڑا بہت ایکشن کے طریقے سے اس طریقے سے ڈال دے کالی مرچوں کو، اس کو پتہ نہ چلے، اور دل ہی دل میں آپ نے سورۃ الکوثر کا ورد کرنا ہے، یعنی بسم اللہ پڑھ کے ڈال دیں اور اس کے بعد سورۃ الکوثر کا ورد کرتے رہیں۔ اللہ والوں یہ عمل بہت ہی زیادہ خاص ہے، تیر بہ ہدف ہے، آپ کے ہر معاملات کے لیے، آپ کی ہر پریشانی کے لیے یہ وظیفہ سب سے بہترین ہے۔ جیسے جیسے وہ جو مرچیں ہیں جلتی رہیں گی، آپ کا یہ وظیفہ ہو جائے گا اور آپ کا جو محب ہے اس کے دل و محبت بیدار ہوگی۔ نیکی کی بات بتانا دوسروں کو بھی صدقہ جاریہ ہے، تو اس ویڈیو کو اپنے دوست احباب کے ساتھ بھی ضرور شیئر کریے گا تاکہ ان کے لیے بھی آسانی ہو سکے۔ ایک بار پھر وظیفہ دہرا رہا ہوں، ایک بار پھر سمجھ لیں، اول آخر 3 بار 7 بار یہ 11 بار درود پاک پڑھنا ہے، اور درمیان میں سب سے پہلے نمبر پہ آپ نے یا ودودو پڑھنا ہے، ایک دانے کو اٹھانا ہے، 11 بار پڑھ کے پھونک مارنی ہے الگ۔ اس طریقے سے 11 دانوں پر الگ الگ پڑھا جائے گا اور ہر عمل 11 دانوں پر الگ الگ ہی پڑھا جائے گا۔ پھر بھی اگر کچھ سمجھ میں نہ آئے تو کامنٹ سیکشن میں آپ لوگ پوچھ سکتے ہیں۔ دوسرے نمبر پہ یا قہارو یا جبارو، اور تیسرے نمبر پہ یاسین، صرف یاسین پڑھنا ہے۔ بہت سے لوگ شاید تھمنیل پہ یاسین دیکھ کے بھاگ جائیں گے، لیکن آپ لوگ کوشش کریں کہ آپ لوگ اس ویڈیو کو مکمل دیکھیں، کیونکہ اور چھوٹا موٹا صدقہ آپ لوگوں نے لازمی کرنا ہے۔ چھوٹا موٹا صدقہ جو آپ کی جیب اجازت دے
وہ لازم اللہ رب العالمین کی راہ میں خرچ کریں۔ اللہ پاک میرا سنانا اور آپ کا سننا اپنی پاک بارگاہ الہی میں قبول و منظور فرمائے۔ دوران گفتگو کوئی غلطی کوتاہی ہو گئی، اللہ پاک اپنے شان خدائی عزت کے معاف فرمائے۔ انشاءاللہ پھر ملاقات ہوگی۔ اپنا بہت سارا خیال رکھیے گا۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔